महाराज लंबा करड़ा करे, ऊत पे कुण है आजकल? हालो। जाओ, कांई कोई माफ है, दादो करे ज्यां होवे। अब पांच सावले हो जाए जण दादो और बना और निरंजननाथ बाबो और हगळा ई राजी हो जाए। ए तकड़ा राजी हो जणे पुजारी राजी होई, कार्यकर्ता है जिका राजी होई, ए तकड़ा राजी होई जण चोखी चाय बणा लाई या परो मान मनवार ले आव आदर करी। एक चावली सगळे तन मन हुणिया और तन मन नखत बना रे दादे रे आगे फरियाद करिया। कांई केवे है, कांई धूणे री महिमा करे। इसी प्रकार देखो, ई मारवाड़ मगरे धरती रे मायने नखत बना सिद्धि पुरुष रा अवतार होए। कांई बांडी पड़ बिच्छू सरप गोईड़ा किसी प्रकार रा खावे और कांई नखत बना री दादे री भभूति लगावे, कांई देखो नखत बना उण भक्तों ने जीवदान देवे, कांई बातां बण जावे, कांई केवे देखो। अरे धुंधलिए धोरा में धणी म्हारा, अरे काली रे नागण डोले रे, धोरा रे मोरी धरती रे माई। अरे काली नागण डोले बाबा, अरे मुझ में करड़ा बरे दुखई बात रे। अरे मुझ में करड़ा बरे दुखई बात रे। यो भाई, यो। बोलो श्री नखत बना की। अरे बारूद ने दाबे वो सोना की दाबे जरा। अरे टुकड़ा की जमवा। अरे धोरा री धरती रा नखती देवता रे बना। अरे उजड़ी धरती रा सिद्धि देवता रे। जय हो, जय हो। अरे बारूद ने दाबे, मानस बना ने दाबे जरा। अरे टुकड़ा मिटे जावे मां। अरे धोरा री धरती रा नखती देवता रे बाबा। अरे उजड़ी धरती रो सिद्ध देवता रे। जय हो, जय हो। अरे बिच्छूड़ा रा खादोड़ा बना, बिच्छूड़ा रा खादोड़ा। अरे उगोड़ा यार डावे। अरे सरप रा काया देवरी आवसी रे बना। अरे सरप रा काया देवरी आवसी रे। अरे बारूद ने दाबे वो सोना की दाबे जरा। अरे टुकड़ा मिटी जावे वो। और आज रो जागरण एक श्याम श्री नखत बना के नाम जागरण लाग गयो है करणपुरा नखत बना री धाम। और जितना भी जागरण आयोजित करता है कार्यकर्ता, सबां ने बहुत बहुत धन्यवाद है। और पुजारी गुलाब जी आशापुरा वाला पधारियोड़ा है और विशेष हीर सिंह जी जिका कार्यकर्ता रे शामिल और जितना भी भक्तगण पधारिया, सबां ने बहुत बहुत धन्यवाद है। आज साउंड री व्यवस्था गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु, ऑपरेटिंग करता भाई ताराचंद जी सोनी और यूट्यूब चैनल गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु। हाँ बा, करनीपुरा, करनीपुरा स्थान है, नखत बना री धाम है। और ई धाम रे ऊपर आज जागरण रो आयोजन तो बड़ो राख्यो है, सब कार्यकर्ता, सब भगत मिलपणा, सबां ने बहुत बहुत धन्यवाद है। और जितना भी बना रे दरबार में पधारिया, और सबां ने नखत बना और दादो निरोगा राखे, हाथ पग बारा और सबां रे ऊपर बना री कृपा बण्योड़ी रेवे। बोले धूणे रे श्याम की। सगळे बड़े बाबा दोनों हाथ जोड़ प्रणाम जयकार लगाया। बोले श्री श्री नखत बना की, भभूता सिद्ध महाराज की, कलिया नाडी रे श्याम की, करणीपुरा धाम की, जगदम्बे मात की, मात पिता गुरुदेव की, बोलो श्री विश्वकर्मा भगवान की। जय हो, जय हो। हमें पांच भजन बना रा पाठ रा होया।